तो हाँ जी, एतवारबो के तिल खाओ भोला दा। माघ में एतवार, सोमवार, मंगल, बुध कभी वर्जित नहीं है। नहीं। माघ में तिल दान और तिल सेवन का बहुत महत्व है। हाँ संजय दा, माघ में तिल खाना चाहिए एतवारों के जी। एतवार के तो हिंदू धर्म के अनुसार नहीं है खाना चाहिए। अब बताइए आप, स्पष्ट कीजिए भोला दा। माघ में एतवार होवे चाहे सोमवार होवे, माघ में हर चीज का विकल्प है। उसी एतवार के तिल का सेवन नहीं करना चाहिए। लेकिन माघ महीना में कोई हर्ज नहीं है। नहीं है। नहीं। चलिए, तो आज तिलकुट चलेगा। बिल्कुल बिल्कुल, रोज चलता है, आज क्या चलेगा। तो हाँ जी, तो लोढ़ी उढ़ी रखा है कागो संजय दा? हथौड़ी, हथौड़ी। हथौड़ी से। हथौड़ी वाला तिलकुट नहीं रहता है। तो 180 रुपये वाला तिलकुट रहेगा था। रुपये वाला नवीन दा तिलकुट लिया यानी है। ये ऑफिस उसको के मुन्ना दा हाथ से भी तोड़े तो नहीं। नो एंट्री। मेंबर ना है जी। मेंबर है तो मेंबर है कि मेंबर है तो संविधान नहीं ना तोड़ेंगे। हथौड़ी वाला। संविधान नहीं तोड़ना है, मेंबर है तो हैं कि मेंबर है तो संविधान तोड़िएगा? संविधान, संविधान तो टूटेगा ना भागी है जी। तिलकुट के भागी है तो बिहार में रोडियो तिलकुटे ले आई तो बारी तो तू ले ही। तो हम तो लेबे कर चल भी तो फिर हम तो खोज के लाएंगे। और तेरी- नहीं, हम तो खोज के लाएंगे। अरे वो बिहार के कराकी। अरे हम ऐसा ला देंगे, हम ऐसा ला देंगे कि हमको उसके बाद तुम लोग लाने के लिए नहीं बोलेगा। उसको हम यहाँ से माने खोज के लाएंगे। माने जाइए के बाद खत्म हो जाएगा तिलकुट के पार्टी है। उद्यापन कर देंगे हम उसको। किसको? जो तिलकुट लाने के लिए तुम लोग बोलता है ना, और ला भी देंगे ढाला। नहीं नहीं, सुनो ने, अरे उसको कोई खाइबे नहीं करेगा। जितना घायल रहेगा ऑफिस में। घायल रहेगा ऑफिस में, उसको तो थोड़े तुम जो चाहेगा कि हम गोबर मट्टी खिला दिए तो कुल पगला हो जाए, खा लेते हैं। गोबर मट्टी है। तो हम- अच्छा अच्छा, आप लोग तो खा ही रहे हैं तिलकुट, तिल संक्रांत के की प्लान है भोला दा? तिल संक्रांत में दही चूड़ा, तिलवा, तिलकुट, भुर्रा, फर्स्ट क्लास आलू दम मुकेश जी की तरफ से। और खिचड़ी का भी प्रोग्राम उन्हीं की तरफ से है। और नहीं, कह रहे थे कि दो दो को तिलकुट भी बांटा जाएगा। आम आम जन जो गांव के ग्रामीण आएंगे, उनको भी तिलकुट दिया जाएगा। अच्छा अच्छा, मैंने जो आके बैठेंगे मुंह मीठा कराया जाएगा तिल हाँ, तिल दान तिलकुट का बहुत महत्व है। और संजय भैया के सौजन्य से अच्छा। तिल दान किया जाएगा। अच्छा, ऐसा गारा ये दान का मतलब है गारा गोचर उतारबो कीजिए। क्या क्या बोलता है पढ़ लिख के। क्या इसको सुनील दा कहते हैं कि माथा पर एगो बॉल मारता था माइंस में, और नौकरी भी नहीं लगा इसको एक चक्कर में। मतलब पर बोलबा तो जरूरी है ना, माइंस में नहीं चले, बोल मार के चलेगा तो दिक्कत ना है, अंदर खदान में जाएगा। हम जो तिलकुट लाएंगे, समझ गया ना, वो बढ़िया तिलकुट रहेगा और उसको जितना खाओगे उतना खाने का मन करेगा। तो हम कह रहे थे कि लोढ़ी लेबू तिलकुट तिल अरे गजब आदमी है, तो उसका अलग मजा है हो। अलग मजा है बस। बताइए तो रतन दा, उसका अलग मजा है। हाँ संजय दा, आप भोला दा कह रहे हैं कि 351 गांव से बर्तवार आया, तो कम से कम 151 गांव वाला तो मिठाई लाया होगा कि कोई तो क्रांति चार चार पैकेट लेके आया है। कुछ बर्तवार तो लेवे करता होगा, नहीं के सवाल दे उसने बहुत लेके आता है। अगला लगी तो खा जा। सूखल मिठाई ना रखे, कुछ गिलका लावा तो वो तो नहीं ना रखा सका गिलका। बैठा मार दे ले। तो रह गेलो अब। लेकिन जब भी ना कोई नहीं। बड़ा ही 4 दिन देने को चला, बोल रहा है गाड़ियाँ की बोल रहा है। हाँ भाई, जो 4 दिन कहवे कैलो। 4 दिन तुमको महीना जा चुका है, तब तुम ये बात काल बोलता है। रानी परासी में ऐसा कि जने भोज भात होता है उन्हीं घूरते मिलते हैं। हाँ, तेरी के। हाँ जी, जने भोज होता है पता कैसे चल रहा था कि इन्हें भोज हो रहा है? हुआ बड़ी पर का परासी गावे हो। सर सुहानी आवा है। सुहानी आवे जने बाजा बजनो उन्हीं मुंह पे गई हुआ। और तेरी।